जय जगन्नाथ दर्शक बंधु महाभारत रे गोटे आपण इनसीडेंटर वर्णना अच्छे जोटा कि आप जानी कि शुणी जोटा कि हूँ गोटे जक्ष युधिष्ठिर को केते गुड़े प्रश्न पचारि सेटा गोटे सिचुएसन एमती डेभलप होता जोटी से वनवास समय गोटे जक्ष सहित साक्षात्कार होता जक्ष कौन ना से जक्ष गुड़ा होती गोटे प्रकार आप जमी बहुत प्रकार बींग्स था मृत्यु पर जो संसार में आप दानव गण अच्छा राक्षस गण अच्छा गंधर्व गण अच्छा सेमती जक्ष गोटे था जो मैंने सब प्रकार संसार जो गुप्त धन गुड़ा थाए से गुड़ा पाखे सब जगिकी रुहति तेणु गोटे जक्ष सहित साक्षात्कार होता माने गोटे पाला पड़ता आप से टाइम से सब भाई को मूर्छित करदे जक्षटा आउ से युधिष्ठिर को जिते गले भाई मान बचाई से गोटे केत प्रश्न पचार कहला जब आप मोर से प्रश्न उत्तर देदेवे मुझे छाड़देवी तो सही केस रे से गोटे बहुत बढ़िया सुंदर प्रश्न पचार जोटा कि हूँ कि आश्चर्य संसार में कौटा सबुठ हूँ आश्चर्यर जिनिस जार कि बहुत बढ़िया सुंदर माने आंसर गोटे उत्तर युधिष्ठिर देते से आप जानते जोटा कि हूँ कौन ना संसार में प्रत्येक दिन मनीष अन्य मानक देखुची मरुथबार अन्य मानक देखुची बुहा है श्मशान को किए जाऊँ किए क्या पोती देला किए क्या कौटी भसई देला तेणु संसार में मनीष सब अन्य मानक मरुथबार देखुची या देखिकी मुंडर भ्रमटा जाऊनी अरे जे मु भी नेक्स्ट लाइन रे थाई पारे से भावुची नाई मुझे आहरी केते दिन बंचीबी एटा हूँ संसार सबुठ बड़ आश्चर्य सत कथा किए जानी संसार में जी भी बंची जे दिन ना दिन से मर किए जानी समस्ते जानी जातस्य ही ध्रुव मृत्यु किए जानी मर्त्यमंडल देह बही देवता हेले भी मरही किए जानी समस्ते जानी किंतु जानिले से ज्ञानटा जो से जानवर जो ज्ञानटा से यूटिलाइजेशन आसूँ कि ना समस्ते यही जो मर्त्यमंडल को ही निजर नित्य घर भाविकी बसिकी अच्छा या पछरे लगी संसार को केमी बनइबे ता पछरे लगी संसार में केमी बड़ लोक हे संसार केमी भल लोक माने भल लोक तो भल जब बड़ लोक माने दुर्नीति अनीति अन्याय करके बड़ लोक हे सब या पछरे लगी तेणु यहीटा हूँ संसार सबुठ बड़ आश्चर्य माने लोक आखि आगे देखिकी भी सी मुंडे पशुनि जारे मुझे दिन नेक्स्ट हो पारि मुझे दिन नेक्स्ट जापरि तो या भी बहुत बढ़िया इनसीडेंट भी अच्छी से डिस्कसन करवा ये सब जिन नहीं कि पॉइंट हूँ या जदि मनुष्य जदि संसार में मनुष्य जदि तार ये जो नश्वरता भाव संसार में जो चिरदिन से आसीनी जी दिन भी आसे दिने ना दिन से छाड़ी जावाक पड़ो आ मृत्यु पर केमितिया जीवन मिल मृत्यु पर से कौटिक जीव कौन जीव जदि यही ज्ञानटा था मनुष्यर आदि से ठीक भाव में रियलाइज करूँ से सब मिस्टेक करतानी जोटा से एवं करुच्ची फॉर एग्जांपल आपड़ जब कौन जगह को जीवे सेठी जानते आप टेम्पोरारीली आसी सेठी आप चाहिए अरे मुझे तो माने सेठी रही सब जिन कलेक्ट करी आम कहे मुझे ये 2-3 दिन आसी मत ये झमेलार पड़ार कौन अच्छी मुझे 2-3 दिन पर जीवी हाँ ना नहीं ठीक सेमती जी वास्तविक ज्ञानर रियलाइजेसन करी से तो जानव ना मुझे ये सबुदिन आसनी चिरदिन आसनी ये शरीर जोटा मिली प्रकृति भूत पंचभूतर शरीर जोटा मिली से दिन ना दिन जीव तेणु यहाँ तो मोर प्रकृत वास्तविक घर नुह मुझे दिन दिन जीवी तेणु ये जंजाल कौन एटी आटाचमेंट कौन ये मोह कौन जी एटा सतर वास्तव में बुझी से कौन संसार में चक्कर पड़ो से संसार को मिनिमाली जी तार जोटा कि भगवान कहते शरीर निर्वाह जी कर्म करने दरकार से हेती कर्म करके आटाचमेंट हटे कि भगवत मार्ग से जीव किंतु मनुष्य जेहेतु सेटा को रियलाइज करि पारुनी मनुष्य जेहेतु सेटा को जानिले मध्य अंतर सहित मानि पारुनी आ संसार रे से विभिन्न विभिन्न जिनिस तार मानसिक आटाचमेंट हो जाइए मनर बंधन हो जाइए तेणु से सेटा को कार्यकारी करे पारुनी से ज्ञानटा को से कौन होना संसार में सब आबद्ध होगी पड़ुची और मन जेहेतु संसार आटाच होकर रोचे सब पुनरपि जननम पुनरपि मरणम यही सिचुएसन होची तेणु मनुष्य को जदि कौन उपाय मृत्यु पर जीवन कथा जना पड़ जाए मृत्यु पर कौन हम कौन ना मृत्यु पर के सब जातना भोग पड़ो कि कौन सब रोचे आदि से वेद शास्त्र जहाँ सब वर्णना अच्छे से जब ट्रुथफुली मानि जाऊँगी मानुची भी ताहले से केबे संसार में भूल करिवो नाही तेणु आज आम डिस्कसन करवा मृत्यु पर कौन हुए मृत्यु पर गति कौन एटा को जदि आप ब्रीफली एटलिस्ट किसी जानवे ताहले आप हुए सजग हो कहीं ना आम बहुत कहचे आग को समय विपद आसूँ आग को बहुत प्रोब्लेमेटिक समय आसूँ कोरोना है लोक केचीटा चेती गले केतेटा चेतीले जमी सेमती चलला युद्ध हो भूमिकंप आसूँ कौटी
ଆପଣଙ୍କର ବନ୍ୟା ହେଇକି ଲୋକ ଭାସି ଗଲେଣି। କିନ୍ତୁ ଏସବୁ ସତ୍ତ୍ୱେ ଆଉ ମାଳିକା ଭଳି ଶାସ୍ତ୍ରମାନଙ୍କରେ ବିପଦ ଆପଦର ସବୁ ଚେତନା ଦିଆଯାଇଥିବା ସତ୍ତ୍ୱେ କିନ୍ତୁ ଲୋକ ଭାବୁଛି ଯେ ନାଇଁ କିଏ ପ୍ରଭୁ ଆସିକି ତାକୁ ବଞ୍ଚେଇ ଦେବେ, କି କିଏ ପ୍ରଭୁ ଆସିକି ଦୁଷ୍ଟମାନଙ୍କୁ ସଂହାର କରିଦେଇକି ତାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇ ଦେବେ, ଇଏ କରିଦେବେ। ସେଟା ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆସିବା ଅଲଗା ଜିନିଷ, କି ଆସିଥିଲେ ସେଇଟା ବି ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଯେଉଁଟା ଅଛି ସେଇଟା କରିବା କଥା। ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଜିନିଷ କ'ଣଟେ ଅଛି ନା, ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଜିନିଷ ଅଛି ଏହା ବାସ୍ତବିକ ଜ୍ଞାନକୁ ଜାଣନ୍ତୁ, ସତ୍ୟ କ'ଣଟେ ଜାଣନ୍ତୁ, ସତ୍ ପଥରେ ରୁହନ୍ତୁ, ଆଉ ସେଇ ଅନୁସାରେ ନିଜ ଜୀବନକୁ ଚେଞ୍ଜ କରନ୍ତୁ। ଏଇଟା ହିଁ ଏବେର ସମୟର ଆବଶ୍ୟକତା। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଜାଣନ୍ତୁ, ଯଦି କାଲିକା ସମୟରେ କି ଆଜି କୌଣସି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଯାଉଛି ତାହେଲେ ହେବ କ'ଣ। ତ ଏଟାକୁ ସଂକ୍ଷେପରେ ଯଦି ଆମେ କହିବା, ପୃଥିବୀ ଯେମିତି ଗୋଟେ ଲୋକ ଅଛି, ସେମିତି ଆମେ ଜାଣିଛେ ଯେ ସ୍ୱର୍ଗ ଅଛି, ନର୍କ ଅଛି, ଏସବୁ ଜିନିଷ ବା ଆମେ ପାତାଳ ବି ଏସବୁ ଜିନିଷ ଆମେ ଜାଣିଛେ। ପାତାଳ କନସେପ୍ଟ ଛାଡ଼ନ୍ତୁ, ପାତାଳ ତ ଅଲଗା ଜିନିଷ ବି ବୁଝାଏ। ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ବି କେତେ ଗୁଡ଼ିଏ କ୍ଷେତ୍ରକୁ ପାତାଳ କ୍ଷେତ୍ର ବୋଲି କୁହାଯାଏ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଭାବନ୍ତୁ ସ୍ୱର୍ଗ ନର୍କ ଯଦି ଦୁଇଟା ଜିନିଷ ଜାଣିଛନ୍ତି, ସେ ସ୍ୱର୍ଗ ନର୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଜାଣୁଛନ୍ତି ଯେ ସେଟାର ବହୁତ ଡିଭିଜନ୍ ଅଛି, ବହୁତ ଡିଭିଜନ୍। 7 ସ୍ୱର୍ଗ 7 ନର୍କ ବା 7 ପାତାଳ ଏମିତି କହିକି 14ର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କୁହାଯାଏ ବା 14 ଲୋକ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ ହେଇଯାଏ, ଏଇ ଯେଉଁ 14 ଲୋକ ଭିତରେ ଆମେ ଯେଉଁ ଡିଭିଜନ୍ ହେଇଛି, ଆମର ଗୋଟେ ଲୋକ ଜାଣନ୍ତୁ ଯେଉଁଟା କୁହାଯାଏ ପ୍ରେତ ଲୋକ। ଏ ପ୍ରେତ ଲୋକରେ କ'ଣ ହୁଏ ନା, ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଶରୀର ଭିତରେ ଗୋଟେ ସ୍ପିରିଟ୍ ଅଛି। ଆତ୍ମା କଥା କୁହାଯାଏନି। ଆତ୍ମା ତ ଠିକ୍ ଅଛି ଆମେ ଜାଣିଛେ, ଆମେ ସାଧାରଣ କହୁଛେ ଆରେ ତା ଆତ୍ମାଟା ଘୁରି ବୁଲୁଛି, ତା ଆତ୍ମାଟା କରୁଛି, ଏଟା ସବୁ ଟର୍ମ ଆଜିକାଲି ଇଣ୍ଟରମିକ୍ସ ହେଇକି ୟୁଜ୍ ହେଉଛି। ଆତ୍ମା କ'ଣ ସେଇଟା ଡିଫରେଣ୍ଟ ଜିନିଷ, ଜୀବାତ୍ମା କ'ଣ ସେଇଟା ଡିଫରେଣ୍ଟ ଜିନିଷ। ଜୀବାତ୍ମା କହିବାଟା ବେଶୀ ଠିକ୍ ହେବ, ଆତ୍ମା କହିଲେ ସେ ସବୁ ଅଲଗା ଜିନିଷ ବୁଝେଇବ, ଫିଲୋସଫିକାଲ ଅଲଗା କନସେପ୍ଟ ଅଛି, ସେଇଟା ଆମେ ଆକୁ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। କିନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଜୀବାତ୍ମା ବୋଲି ଗୋଟେ ଜିନିଷ ଅଛି। ଏ ଶରୀର ହେଉଛି ପଞ୍ଚଭୂତର ଶରୀର, ଆମେ ଜାଣିଛେ ପଞ୍ଚକୋଷ ମଧ୍ୟ ରହୁଛି, ସେମିତି ପଞ୍ଚମନ ମଧ୍ୟ ରହୁଛି, ତେଣୁ ପଞ୍ଚପବନ ରହୁଛି, ଏମିତି ବହୁତ ଜିନିଷ ଅଛି। ତେଣୁ ୟା ଭିତରେ ଶରୀର ଯେଉଁ ହେଉଛି, ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ପଞ୍ଚଭୂତର ଶରୀର। ୟା ଭିତରେ ଗୋଟେ ସ୍ପିରିଚୁଆଲ ଶରୀର ଅଛି, ଯେଉଁଟାକୁ ଆମେ ଜୀବାତ୍ମା କହୁଛୁ। ଯେମିତି ଶରୀର ସବୁ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅଛି, ଆଖି ନାକ କାନ ସବୁ ଅଛି, ଜୀବାତ୍ମାର ମଧ୍ୟ ସେଇ ପ୍ରକାର ସବୁ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅଛି। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅଛି ମାନେ ଆମକୁ ଯେମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେଖାଯାଉଛି, ଶୁଣାଯାଉଛି, এইসব ଜିନିଷ ଆମେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜନିତ ବିଷୟବସ୍ତୁ ଆମେ ଭୋଗ କରିପାରୁଛେ, ଜୀବାତ୍ମା ମଧ୍ୟ ସେଇ ପ୍ରକାର ଭୋଗ କରିପାରେ। ତେଣୁ ଜୀବାତ୍ମାକୁ ଯେମିତି ମଣିଷକୁ ଯେମିତି ସୁଖ ଦୁଃଖ ହେଉଛି, ଏଠି ଆମେ ଶରୀର ଭିତରେ ଥିଲାବେଳେ ଜୀବାତ୍ମାକୁ ମଧ୍ୟ ସେମିତି ସୁଖ ଦୁଃଖ ହୁଏ। ତେଣୁ ଜୀବାତ୍ମା ମଧ୍ୟ ସେମିତି ଯାତନାରେ ପଡ଼େ, ଦୁଃଖ କଷ୍ଟ ପାଏ, କିମ୍ବା ଭଲ ଜାଗାରେ ପଡ଼ିଗଲେ ଭଲ ପାଏ, ଏମିତି ସବୁ ଜିନିଷ ଅଛି। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ ହେଇଯାଏ, ଯଦି ସେ ମୃତ୍ୟୁ ମାନେ ସଡନ୍ ଭାବରେ ହେଉଛି, କି କୌଣସି ଯେମିତି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଗଲା ହେଉଛି, କି କୌଣସି ପ୍ରକାର ଶସ୍ତ୍ର ଆଘାତରେ ହେଇଯାଉଛି, ତାହେଲେ କ'ଣ ଯେଉଁଟା ସଡନ୍ ହେଉଛି, ସେତେବେଳେ କ'ଣ ହେବ ନା, ମଣିଷର ଜୀବାତ୍ମାଟା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଏତେ ସଡନ୍ ଡେଥ୍ ହେଲା ନା। ତେଣୁ ଯଦି ଆପଣ ଭାବନ୍ତୁ ଯେମିତି ଗୋଟେ ବସ୍ତ୍ରରେ ଧୂଳି ଲାଗିଛି, ତାକୁ ଆପଣ କି କିଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ଅଛି, ତାକୁ ସଡନ୍ ଝାଡ଼ିଦେବେ, ଧୂଳି ଯେଉଁଠି ଅଛି ଏଇଟା ଟିକେ ସମୟ ରହିକି ଖସିବ, ଏମିତି ହୁଏ ନା ନାହିଁ। ଠିକ୍ ସେମିତି ଜିନିଷ ଯେଉଁଟାକି ଆମକୁ ଜଣାପଡ଼ିନି, ଅବଶ୍ୟ ଆମେ ଅବଜର୍ଭ କରିପାରିବାନି, କିନ୍ତୁ ସେମିତି ରହୁଛି। ଯେଉଁଟାକି ଆମେ କହିବା ଯେ ଆପଣଙ୍କର ତାର ପୋଟେନ୍ସିଆଲ ଏନର୍ଜି ଥିଲା, ସେଇଟା କାଇନେଟିକ୍ ଏନର୍ଜିକୁ କନଭର୍ଟ ହେଲା, ଏଇଟା ସବୁ କୁହନ୍ତି। ଠିକ୍ ସେହିପରି ଜୀବାତ୍ମା ମଧ୍ୟ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ସେଇଟା କିଛି ସମୟ ଶରୀର ଚାରିପଟେ ଘୁରି ବୁଲେ, ଯେଉଁଟାକି ହେଉଛି ଫିଜିକାଲ ଶରୀର। କାରଣ ସେ ସଡନ୍ ସେଇଟା ଜାଣିପାରେନି, ଯେଉଁଠି ଥିଲା ସେଇଟା ସଡନ୍ ଛାଡ଼ି ହେଇଗଲା। ଏଠି ଯଦି ବଡ଼ିଟା ଥିଲା ସଡନ୍ ଛାଡ଼ିଗଲା, ତେଣୁ ବଡ଼ିଟାକୁ ସେ ଅବଜର୍ଭ କରାରେ ସେ କିଛି ସମୟ ଆକସ୍ମାତ ହେଇକି ରହେ। କିନ୍ତୁ ତାପରେ ହେଉଛି କ'ଣ, ତାପରେ ଯେତେବେଳେ ଧୀରେ ଧୀରେ ସମୟ ଯାଏ, ତାପରେ ଏଇଟା ସବୁ ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଛି ଯେ ଗୋଟେ ଶରୀର ତାକୁ ଯେଉଁ ଜୀବାତ୍ମା ଯେଉଁ ଛାଡ଼ିଗଲା, ତାକୁ ଗୋଟେ ପିଣ୍ଡ ମିଳିବା ପାଇଁ, ପିଣ୍ଡ ମାନେ ତାକୁ ଗୋଟେ ଶରୀର ଗୋଟେ ପ୍ରକାର ମିଳିବା ପାଇଁ ଆମେ ପିଣ୍ଡ ଦାନ କରୁ, ଯେଉଁଟାକି ଆମର ସାଧକିଆରେ ସବୁ ଅଛି, ପିଣ୍ଡ ଦାନ ସବୁ କରାଯାଏ। ସେଇଟା ସବୁ ଶରୀର ଯେତେବେଳେ ଯେଉଁ 10 ଦିନ 12 ଦିନ ଯେଉଁ ମେଥଡ଼ ଅଛି, ସେଇଟାକୁ ଡିଟେଲରେ ଯିବା ନାହିଁ କ୍ରିୟାକୁ। ଆପଣ କନସେପ୍ଟଟା ଜାଣନ୍ତୁ ଏହା ଯେ ସେଇ ଯେଉଁ ଶରୀରଟା ହେଲା, ଏବେ ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଜନ୍ମ ଟାଇମ୍ରେ କରିଥିବା ବା ଅର୍ଜନ କରିଥିବା ଜ୍ଞାନ ପୁଣ୍ୟ ପାପ ହିସାବରେ ସେଇ ଶରୀରରେ ଏବେ ଯାତ୍ରା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଏ। ତେଣୁ ଯଦି ଆପଣ ପୁଣ୍ୟକର୍ମ କରିଛନ୍ତି ଜନ୍ମରେ ଏଇ ଶରୀର ଭିତରେ, ଅଟୋମେଟିକାଲି ସେ ପୁଣ୍ୟ ଲୋକକୁ ପଳେଇବ। ଯଦି ଆପଣ ପାପ କର୍ମ କରିଛନ୍ତି, ଅଟୋମେଟିକାଲି ସେ ପାପ ଲୋକକୁ ପଳେଇବ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଭଗବତ କର୍ମ କରିଛନ୍ତି, କି ଭଗବତ ମାର୍ଗରେ ଅଛନ୍ତି, ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁଟା ଭଗବତ ଯେଉଁମାନେ ଦୂତ ଅଛନ୍ତି, ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଦୂତ ହେଲେ କ'ଣ ହେଲେ, ସେମାନେ ଆପଣଙ୍କୁ ତାଙ୍କ ରାସ୍ତା କାଟିକି ତାଙ୍କ ଲୋକକୁ ନେବା ପାଇଁ ଆସିଯିବେ। ଯଦି ଆପଣ ପାପ କର୍ମ କରିଛନ୍ତି, ଏସବୁ ଜିନିଷ ଅଛି, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଯମଯାତନା ସହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯମଯାତନା ଯଦି ସହାୟକୁ ପଡ଼ିବ, ସେତେବେଳେ ଯମଦୂତ ତାଙ୍କର ବହୁତ ବିଙ୍ଗସ୍ ଯୋଉଟା ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ଆସିକି ଆପଣଙ୍କୁ ଟାଣି ନେବେ। ସେଇ ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ଜଜମେଣ୍ଟ ହେବ। ଜଜମେଣ୍ଟ ହେଲା ପରେ ଆପଣ ଆଇଦର ପୁଣ୍ୟ ଲୋକକୁ ଯିବେ, କିମ୍ବା ଆପଣ ସବୁ ମାନେ ନର୍କ ଲୋକ ଯେଉଁ ହେଲା, କିମ୍ବା ଯଦି କୌଣସି ପ୍ରକାର ଜୀବଜନ୍ତୁ ଶରୀର ଏମିତି ନେବାକୁ ପଡ଼ିଲା, କି କୌଣସି ନା କୌଣସି ପ୍ରକାର ମାନେ ଯଦି ଜନ୍ମ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିପାରୁନି, ତାହେଲେ ଆପଣ ସେମିତି ପ୍ରେତ ଲୋକରେ ଘୁରି ରହିବେ। ଏସବୁ ଜିନିଷ ଅଛି ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କର ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ବ୍ରିଫଲି କହିବାକୁ ଗଲେ ଏମିତି ହିଁ ହୁଏ। କିନ୍ତୁ ଏଇ ଜିନିଷ ଆମେମାନେ ସବୁ ଜାଣିଛୁ, ଏମିତିଆ ଜିନିଷ ସବୁ ଆମେମାନେ ଜାଣିକି ମଧ୍ୟ ଆମେମାନେ ସେଟାକୁ ମାନୁନା, ବୁଝୁନା।
तेणु आमर कौन प्रोब्लेम हुए ना आम तार किसी यूटिलाइजेशन करें से ज्ञानर। तेणु एबे किंतु कौन हो एबे जिते सब आप सब देखुवे सब विभिन्न प्रकार सब माने संस्था आसला विभिन्न प्रकार सब बाबाजी मैंने बाबा मैंने आसिक प्रेत सब झड़ाऊँ प्रेत सब ये कर टीवी आप देखुए मीडिया आप देखुए से आप जापे जो सब प्रेत कथा जो सब माने कौन पुण्य लोक को जापार ना कि पाप लोक जापार मझे ठाकिकी अच्छा कि नर्क मान जो अच्छा नर्क माने कौन नर्क गोटे एरिया जोटि कि नर्क माने न अर्क नर्क न अर्क माने जो अर्क माने हूँ सूर्य बा आलोकर प्रतीक जो सूर्य ना जो आलोक ना एमती गोटे एरिया हूँ नर्क जोटा कि जोटि कि आपण पूरा अंधार से सब विकलांग होइकी माने सब माने विभिन्न विचित्र विचित्र प्राणी प्राणी सब जोटी जाकि जमा हुआ से स्थान हूँ नर्क जदि आप आत्मा जीवात्माटा से पड़गला आप बहुत असुविधा है जोटा कि आप धरतु एमती बुझे जब आप केतले ड्रीम देखिए स्वप्न देखिए सेमती कौन गोटे खराब स्वप्न देखिए गोटे खराब एरिया भितर फसिकी रहीगले एमती सब आप रिलेट करूँ। तेणु यहीगुड़ा हूँ साधारणतः जिनस समस्ते जानवा कथा आ समस्ते जाणिकी मानिबा कथा जेपर्यंत मनीष यही सब जिनस को मानवनी जम जातना को मिछ बोली भाव जम जातना को मिछ बोली भाविकी से भाव कि मृत्यु पर किसी मोर पाप पुण्यर हिसाब ही हेनी जेपर्यंत लोक सेमती भावुव से पर्यंत तार एमती संसार में दुर्नीति अनीति चली किंतु जितेबाला मनीषा को बुझे जानव सी तार जम जातना केमी बचब से तार चेष्टा कर भगवत मार्ग शरणार्थी हम जदि से भगवान शरण जाइए भगवान से रास्तार पथिक होता मृत्यु पर ताकू भगवत लोक बा आप जोटा कहे विष्णुदूत आपरे भगवान जी पार्षद लोक ये टाइप जोटा भगवत जहाँ जहाँ सब कम दि जाए ये जमी आम गोटे डिपार्टमेंट अच्छी सब बुझाबुझी होमती ऊपर लोक डिपार्टमेंट अच्छी सब बुझाबुझी हो सब विभाग मुख्य अच्छा सब विभाग कार्यकारी सब लोक मेम्बर सब अच्छा एमती सब चले। तेणु सेठी आपड़ जदि भल कम कर भगवत रास्तार अच्छा भगवत शरण अच्छा ताहले आपणकर कौन हम ना आपण को से रास्ता काटिके लोक को नहीं जाए आप तेणु ऊर्ध्व लोक को गले जोटा कि भगवान कहते सब जिन गीतार भगवान कहते माने ऊर्ध्व अच्छा जो सात्विक हो मैंने सात्विक लोक से ऊर्ध्व को जाती मध्य तिष्ठति राजसा जो मैंने राजस से मृत्यु लोक मृत्यु लोक मध्य रुहति जघन्य वृत्ति माने जघन्य गुणकर्म से जोड़ा जो जघन्य काम जघन्य अपराध जघन्य माने खराब जो सब काम करती से माने कौन कहते नर्क को जाती। यहाँ हूँ साधारणतः जिनस साधारण कनसेप्ट जो मैंने जिन सब जानवे से मैंने कौन करेंगे ना जीवन को भल जिन यूटिलाइजेशन करेंगे। आ बहुत लोग जानिले मानुना कहीं ना अज्ञान ना वृता ज्ञानम तेन मुह्यंती जंतवा भगवान कहते अज्ञान द्वारा ज्ञानटा कभर होगी अच्छी तेणु से जापार अज्ञान द्वारा ज्ञानटा कभर हो जापार मानुना आउ कौन माया द्वारा समस्ते ग्रास होती मायार समस्ते निज निज स्वरूप को भूली जाती मायार समस्ते निज निजर जोटा पोजिशन को भूली जाती जहाँ भगवान होती स्वामी मु हूँ सेवक निजर एक्चुअल पोजिशन को माया द्वारा भूली जाती जोटा कि भगवान कहते दैवी ऐसी गुणमयी मम माया दूरतया। तेणु ये जो मायाटा यहाँ हूँ दैवी गुण संपन्न तेणु यहाँ कष्ट पार करा बहुत कष्ट जी भगवान को शरण जाऊँगी सी ही पार पाऊँ मामे जे प्रपद्यन्ते माया तम तरंती तेणु जदि लोक जीव ताहले ही मायार तर पाइब जदि न जीव ताहले एमती संसार चक्र पड़ुव जातना सहु कौ जन्म भल कौ जन्म खराब एटा चलुव। तेणु जी वास्तविक विवेकी मनीष से केवे चेष्टा करनी संसार चक्र पड़ा से चेष्टा कर संसार चक्र के मुक्ति पाइबा लगी मुक्तिर बाट से खोज से आग समय महापुरुष माने मुनि ऋषि माने समस्ते कौन शास्त्र रचना करी हो कि कौन प्रकार आक्टिविटी करी हो लोक मान गाइड करते अरे तुम संसार रे पड़नी संसार हूँ गोटे जो प्रकार जो चक्र अच्छी से संसार चक्र तुम जब पड़ो एमती बुलूथ आज भल काली खराब आज मन भल काली मन खराब एमती चली तेणु या तुम बाहर भगवत रास्तार जाओ तुम मुक्ति पाई बहुत रास्ता जोड़ा आमर अच्छे आइधर आप ज्ञान मार्ग जापरेंगे भक्ति मार्ग जापरेंगे निष्काम कर्म जोड़ा कर्म मार्ग जोड़ा सब से गुड़ाक सब जापरेंगे विभिन्न मार्ग अच्छी जोटा भी आपणकर स्वभाव अनुसार आपणकर स्टेज हिसाब से जो मार्ग को आप भल लगे जोटा आप कंफर्टेबल हम से मार्ग जातु बट मुक्तिर पथरे जातु संसार पथरे ना आउ एबे सब जिनसा सब चली आसी कि सब जिन इंपोर्टान्स बहुत बढ़ी जाऊँगी कारण आप भावतु जब कोरोना भाई काली आउ कि गोटे महामारी आसी जाऊँगी कि काली आउ कि गोटे प्राकृतिक दुर्विपाक कि किसी गोटे होची आपणकर ये जन्म सरी जाऊँगी आपन रेडी जन्म जातना सहिया कौन से रेडी अच्छा कि पुण्य लोक जावाई रेडी अच्छा आप प्रिपेरेसन कौन कर आउ कि वर्ष पर ना नथिबा असुविधा हो से आप
ଶରୀର ଧର କିଛି ଗୋଟେ କାହାର ମୃତ୍ୟୁ ତ ଅନିବାର୍ଯ୍ୟ, ମୃତ୍ୟୁ ତ ସମସ୍ତେ ହେବେ, ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ ଦେହ ବହି ଦେବତା ହେଲେ ବି ମରଇ, ସମସ୍ତଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁ ତ ଆସିବ ହିଁ ଆସିବ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଜର୍ଣ୍ଣିଟା କେମିତି ହେବ? ଏଠି ଆପଣ ଯେତେ ସବୁ ଧନ ରତ୍ନ ସୁନା ରୂପା ଯାହା ବି ସବୁ କ'ଣ ଯୋଗାଡ଼ କରିଥିଲେ ସେଇଟା କ'ଣ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ପଳେଇବ ସେ ଆକାଉଣ୍ଟଟା? ନା, ଯାହା ପାପ କରିଥିଲେ, ଯାହା ପୁଣ୍ୟ କରିଥିଲେ ସେଇ ଆକାଉଣ୍ଟଟା ଆପଣଙ୍କ ସହିତ ଯିବ, ଯାହା ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କରିଥିଲେ ସେଇ ଆକାଉଣ୍ଟ ଗୁଡ଼ା ଆପଣଙ୍କର ସହିତ ଯିବ। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଏ ଜିନିଷକୁ ବୁଝନ୍ତୁ। ମୃତ୍ୟୁ ପରେ ଜୀବାତ୍ମାର ଯେଉଁ ପୁଣ୍ୟ ଲୋକ କିମ୍ବା ପାପ ଲୋକର ଯେଉଁଗୁଡ଼ା ସବୁ ଗମନ ହୁଏ ସେଇଟାକୁ ମାନନ୍ତୁ, ଜାଣନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଏଭିଡେନ୍ସ ଜାଣିନାହାନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ମାନୁନାହାନ୍ତି, ତାହେଲେ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେ ସବୁ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଭିଡ଼ିଓରେ ହେଲା କିମ୍ବା ଟିଭି ଫିଭି ଯେଉଁଠି ସବୁ ଆସିଲା ସବୁ, ଯେମିତି ଏବେ ଫର୍ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ବାଗେଶ୍ୱର ବାବା ଧାମଙ୍କର ତାଙ୍କର ଚାଲିଛି ଗୋଟେ, ସେଇଠି ବହୁତ ଜିନିଷ କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏମିତି ଜିନିଷ ବହୁତ ଆଗରୁ ବି ଅଛି, ଓଡ଼ିଶାରେ ବହୁତ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ଅଛି, ସେଇଟା ଆଗରୁ ବି ଚାଲିଛି, ଏବେ ଲୋକଲୋଚନକୁ ହାଇଲାଇଟ୍ ହେଇଛି। ବଟ୍ ଏଇଟା ଆପଣ ସାଧାରଣ ଜିନିଷ, ସେଇଟା ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁମାନଙ୍କର ସବୁ ଭୂତ ପ୍ରେତ ଲାଗୁଛି ଆପଣ ଲାଇଭ୍ ଦେଖନ୍ତୁ ଟିଭିରେ, ତେଣୁ ଆପଣ ଜାଣିପାରିବେ ଏସବୁ ଜିନିଷ। ତେଣୁ ଏସବୁ ଜିନିଷକୁ ରିଅଲାଇଜ୍ କରିକି ଆପଣ ଯେଉଁଟା ସତ୍ୟ ପଥ, ଯେଉଁଟା ହେଉଛି ସତ୍ୟମୟ ଜୀବନ, ସେଇ ଜୀବନରେ ଚାଲନ୍ତୁ। ଏଇଟା ହିଁ ହେଉଛି ଗୋଟେ ଲାଇଫ୍ର ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କୋର୍ ମେସେଜ୍। ଯଦି ଆପଣ ଏଇ ଜିନିଷଟାକୁ ବୁଝିପାରିଲେ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରିବେ ମୁଁ କେମିତି ପୁଣ୍ୟରେ ଆଗକୁ ଯିବି, ପୁଣ୍ୟରେ ଆଗକୁ ଯିବି, କେମିତି ମୋ ଦ୍ୱାରା ପାପ କିଛି ନ ହେବ, ମୁଁ ଯେମିତି କାହାର କ୍ଷୟକ୍ଷତି କିଛି ନ କରୁଛି, ମୁଁ ଯେମିତି କାହାକୁ କିଛି ଅସୁବିଧାରେ ନ ପକାଉଛି, ମୁଁ କେମିତି ଅନ୍ୟର ପରର ଉପକାର କରୁଛି, ପରର ସୁବିଧା କରୁଛି, ସେମିତି ଯଦି ଭାବନା ରଖି ଆପଣ ଚାଲିଲେ ଆପଣଙ୍କର ପୁଣ୍ୟ ବଢ଼ିଲା। ତାପରେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଶରୀର ଛାଡ଼ିବ ସେତେବେଳେ ଆପଣ ପୁଣ୍ୟ ଲୋକକୁ ଯିବେ। ଏଇ ଜିନିଷଟା ମାଇଣ୍ଡରେ ରଖନ୍ତୁ। ଏଇ ଜିନିଷ ଅନୁସାରେ ନିଜ ଜୀବନକୁ ଆପଣ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ କରନ୍ତୁ। କେତେ ଆପଣ ସରଳମୟ ଜୀବନ ଯାପନ କରି ସଂସାର ଚକ୍କରରେ ନ ପଡ଼ି ଜୀବନକୁ ସତ୍ ମାର୍ଗରେ, ଭଗବତ ମାର୍ଗରେ ଆପଣ ଚାଲିପାରିବେ। ଏଇଟା ହିଁ ହେଉଛି ଗୋଟେ ମେସେଜ୍। ତେଣୁ ଏଇ ମେସେଜରେ ଏତିକି ଆପଣ ଜାଣନ୍ତୁ। ଆଉ ଯାହା ରହିଲା ଏଇ ରିଲେଟେଡ୍ ପୁଣି ଅଲଗା କେତେବେଳେ ଡିସ୍କସନ୍ ଆସିଲେ କଥା ହେବା। ଏଇ ଭିଡ଼ିଓରେ ଏତିକି, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ଅଲଗା କିଛି ଟପିକରେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ଓମ୍ ବନ୍ଦେ ମହାପୁରୁଷ ଚରଣ ଆରବିନ୍ଦ।